मोहन बेईमान बस मान पर ध्यान बा बानी शराफत से आफत में जान बा काहे हो ए सुना मोहन बेईमान बस मान पर ध्यान बा बानी शराफत से आफत में जान बा एके गो बाटे डिमांड गोरी हमार सुना छुआ देना छुआ देना कोमर की हो जाई अमर छुआ देना कोमर की हो जाई छुआ देना कोमर की हो जाई अमर छुआ देना कोमर की हो जाई अमर पागल हो गया बड़ा कमाई से इमारत बनल बा मजमारत बनल बा पिलास लेके होई पलामर सुन पगली बोलो छुआ देना हाय छुआ देना कोमर की हो जाई अमर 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 नजर नहीं हटे हाय गजब चीज बा हो बड़ा हो ब्रिज बा करी है कढ़ाई में फराई आज सामान काहे रे तो का करे छुआ